प्रेज द लॉर्ड। प्रभु गौरव पातु, स्तुति पातु। प्रभुंकर दया निमंते प्रभु को धन्यवाद दिए। ए सकाळ समय मध्य प्रभु को वाक्य नहीं आसवाई प्रभु सुजोग देथिबा सकाशु गौरवमय प्रभु स्तुति पातु। सत्य विषय को नहीं आज आपण मानक सम्मुखें किछि समय मु प्रभुंकर वाक्य को उपस्थापना करी। आमे माने पाई परिबा जोहन पुस्तक 8:32 रे प्रभु जीशु आम मानक शिक्षा दियंती, पुणी तुम्भे माने सत्य ज्ञात हेबो ओ सही सत्य तुम मानक मुक्त करिब। प्रभुंकर वाक्य आम मानक कहे तुम्हें सत्य ज्ञात हेबो एवं सही सत्य तुम मानक मुक्त करिब। आज आम्बे समस्त प्रकार शारीरिक जीवन मुक्त पाइछु। आम जीवन में कौन कर प्रवेश कर प्रभु आम मानक से पापर दासत्व मुक्त कर सत्य आम ज्ञात हो सत्य आम मानक कौन कर स्वतंत्र करी अच्छी। मोर प्रिय लोक मैंने आम सत्य जाणी जदि अपना जीवन रे से सत्य को हेय ज्ञान बा तुच्छ करूँ तेबे आम मानकर दशा भयानक हेब। बाइबल आम मानक प्रकाश करे आम सत्यर लोक अटू। प्रभु आम मानक अपना वाक्य जरिया कौन कर सत्य को प्रकाश कर। जदि आपण मैंने देखिए से जोहन पुस्तक 19:18 जदि 37 पद पढ़े 37-38 पदरे पिलात राजा प्रभु जीशु कृष्ण को पचारुंट सत्य कौन अटे। से राजा थिले सुद्धा आउ सत्य कौन जानी नाहांती। सत्य वास्तव में प्रभु जीशु ख्रीष्ट ही अटंती। प्रभु जीशु कृष्ण ठारे ही सत्य रही अच्छी। देखो तुम अध्ययन करुच्छी से पिलात ताहांकु पचारिले ताहेले तुम्बे कौन जड़े राजा नुह। जीशु उत्तर देले आपण तो कहूअछंती मु जड़े राजा। मु जेपरि सत्य पक्षरे साक्ष्य दे एति निमंते मु जन्म होई अच्छी ओ जगत को आसी अच्छी। जे कही सत्यर संतान से मोर कथा शुणे। पिलात ताहां कहले सत्य कौन। सत्य पक्षरे साक्ष्य देवाई प्रभु जीशु ख्रीष्ट वाक्य रूपी प्रभु ए पृथ्वी मध्य को मनुष्य भाव में कौन करते आसी। से सत्य विषय आम मान को ज्ञात करवाई वाक्य रूपी प्रभु कौन करते मोर पाप एवं आपण मानकर प्रत्येक पाप प्रभु कौन करते पृथ्वी मध्य को आसी। सी ही सत्य अटंती ताहांक बिनु आ कौन सी भी सत्य नाही बोली बाइबल आम मान को प्रकाश करे। आम सत्यमय परमेश्वर को पाइछु ताहांक ठारे ही सत्य रही अच्छी। आ मनुष्य मानक निकट में आम सत्य पाई परिबा नहीं। प्रभु जीशु ख्रीष्ट को जदि आम पाइछु तेबे आम सत्य पाइछु। से सत्यर अनुकारी हेबा आम मानकर आवश्यकता अटे। बाइबल पुनश्च आम मानक जदि देखिबे पढ़िबा प्रथम जोहन जदि 5:20 पद आपण माने पढ़िबे स्थान मध्य अति सुंदर भाव में बाइबल आम मानक प्रकाश करे। प्रथम जोहन आहुरी मध्य आम्बे माने जानु जे ईश्वर पुत्र आसी अछंती एवं सत्यमय को आनिबा निमंते जानिबा निमंते आम्ब मानक ज्ञान देई अछंती। आहुरी मध्य आम्बे माने जानु जे ईश्वर पुत्र आसी अछंती एवं सत्यमय को जानिबा निमंते आम्ब मानक ज्ञान देई अछंती। पुणी आम्बे माने से सत्यमय ठारे अर्थात ताहांक पुत्र जीशु ख्रीष्ट ठारे थाउ से सत्य ईश्वर ओ अनंत जीवन अटंती। बाइबल आम्ब मानक प्रकाश करे। प्रभु जीशु ख्रीष्ट ही सत्य अटंती। से ही आम्ब मानक कौन करिपारंती सत्यरु आ सत्य ज्ञात करे कि आम्ब मानक स्वतंत्र करि पारंते। ए दिन मानक मध्य आमे अनेक समय आ कौन करिथाउ ए सत्य को जानी कि सुद्धा असत जीवन काटिबा पई कौन करिता इच्छा प्रकाश करिथाउ। ताहा वास्तव रे परमेश्वरंकर संतोष जनक नुहे। मोर प्रिय लोक माने आमे जदि भी पढ़िबा द्वितीय पीतर रे प्रभुंकर वाक्य आम मानक प्रकाश करे। जदि आमे माने पढ़िबा 2:19-20-21-22 जदि पढ़िबा जदि आमे सत्य ज्ञात होइछु आमे सत्य को पाइछु आमे मुक्त होइछु। जणे मुक्त होइतिबा जणे कारागार रु बाहरी थिबा व्यक्ति जेतेबेले पुनश्च पाप करे ताहांको पुनश्च कारागार रे निक्षेप्त करा जीव। तद्रुपटे जदि आमे माने पाप रु मुक्त होइछु आमे स्वतंत्र होइछु पुनश्च आमे पाप करिबा नाही। प्रभुंकर वाक्य आम मानक प्रकाश करे। स्थान मध्य रे पितर वाक्य जरे आरंभ मानक कहंती से माने सेमानंकु स्वाधीनतार प्रतिज्ञा दियंती किंतु निजे विनाशर दास अटंती। कारण जे जहा द्वारा परास्त होई से सेतिर दास। जेणु से माने जदि प्रभु ओ त्राणकर्ता जीशु ख्रीष्ट विषय को ज्ञान द्वारा सांसारिक असुचितार रक्षा पाई पुनर्बार सेतिर बंधन रे आबद्ध होई परास्त हुअंती ताहेले से मानकर प्रथम दशा ओ अपेक्षा शेष दशा अधिक मंद हुए।
କାରଣ ଧାର୍ମିକତାର ମାର୍ଗ ଜାଣି ଆପଣମାନଙ୍କ ନିକଟରେ ସମର୍ପିତ ପବିତ୍ର ଆଜ୍ଞାରୁ ବିମୁଖ ହେବା ଅପେକ୍ଷା ବରଂ ସେହି ମାର୍ଗ ନ ଜାଣିବା ସେମାନଙ୍କ ପକ୍ଷରେ ଭଲ ହୋଇଥାନ୍ତା। କୁକୁର ଆପଣା ବାନ୍ତି ଖାଇବାକୁ ଓ ଧତ ହୋଇଥିବା ଘୁଷୁରି କାଦୁଅରେ ଲୋଟିବାକୁ ପୁନର୍ବାର ଫେରେ। ଏହି ସତ୍ୟ ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ବାକ୍ୟ ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ଘଟିବ। ପ୍ରଭୁ ଏହା ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦିଅନ୍ତି। ଯଦି ଆମ୍ଭେମାନେ ସତ୍ୟ ଜ୍ଞାତ ହେଉଛୁ, ପ୍ରଭୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର କରିଛନ୍ତି। ଆମ୍ଭେମାନେ ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଚରଣର ସହିତ ଆମେ ଈଶ୍ୱର ଗଣ ବୋଲି ଜ୍ଞାତ ହେଉଛୁ। ଆମେ ଏହି ସାଂସାରିକ ଲୋକ ନୋହୁଁ, ଆମେ ଈଶ୍ୱରୀୟ ଲୋକ ଅଟୁ। ଆମେ ଏହି ସ୍ଥାନର ନୋହୁଁ, ଆମ୍ଭେମାନେ ସତ୍ୟର ଲୋକ ଅଟୁ। ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଠାରେ ଲୋକମାନେ ଏହି ସତ୍ୟକୁ ପାଇବାର ଆବଶ୍ୟକତା ଅଟେ। ସତ୍ୟ ବାଇବେଲରେ ରହିଅଛି। ସେ ବାଇବେଲର ବାକ୍ୟ ଆମମାନଙ୍କ ହୃଦୟ ମଧ୍ୟରେ ଯେତେବେଳେ ରହିବ, ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଲୋକମାନେ କ'ଣ କହିବେ? ଏ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ସତ୍ୟ ଅଟନ୍ତି, ୟାଙ୍କଠାରେ ସତ୍ୟତା ରହିଅଛି। ଆମ ପ୍ରତ୍ୟେକ କଥାରେ ସତ୍ୟତା ରହିବାର ନିହାତି ଆବଶ୍ୟକତା ଅଟେ। ମୋର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ଅନେକ ମିଛ କହିବା ପାଇଁ କୁହନ୍ତି ଏବଂ ପ୍ରଭୁ କ୍ଷମା କରିବେ ପରିସ୍ଥିତିରେ ଥିବା ସକାଶେ ମୁଁ ଏମିତି ଟିକେ ମିଛ କହିଛି ବୋଲିକି ଆଉ ମଧ୍ୟ ସ୍ୱୀକାର ମଧ୍ୟ କୁହନ୍ତି। କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରକାଶ କରେ, ମିଥ୍ୟାବାଦୀ ମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ରାଜ୍ୟରେ ଅଧିକାରୀ ହେବେ ନାହିଁ। ମିଥ୍ୟାରୁ ଆମେ ପଳାୟନ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆପଣା ମୁଖକୁ ଆମେ ସତ୍ୟ ଆଳାପ କରିବା ପାଇଁ ବ୍ୟବହାର କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆମେ ସତ୍ୟ ଜାଣିଅଛୁ, ସତ୍ୟ ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ଅନ୍ତର ମଧ୍ୟରେ ଅଛନ୍ତି। ପ୍ରଭୁଙ୍କର ଆତ୍ମା ଆମମାନଙ୍କ ଅନ୍ତର ମଧ୍ୟରେ ରହିଅଛି। ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ନିତ୍ୟ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ପ୍ରଭୁ, ମୁଁ ଅନେକ ସମୟରେ ନିଜ ଚେଷ୍ଟାରେ ଏହା ସାଧିତ କରିପାରିବି ନାହିଁ। ତୁମେ ହିଁ ମୋତେ କ'ଣ କର? ସ୍ୱତନ୍ତ୍ର କର, ସେପାରେଟ୍ କର। ମୋତେ ପୃଥକୀକରଣର ଜୀବନ କାଟିବା ପାଇଁ ଅନୁଗ୍ରହ କର, ଦୟା କର। ସତ୍ୟ ଯେପରି ମୁଁ ଲୋକମାନଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରକାଶ କରିପାରିବି, ପିତା ତୁମେ ଦୟା କର ବୋଲି ଆମେ କହିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ଏ ସତ୍ୟକୁ ଅଧିକ ଜାଣିବା ପାଇଁ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା ମଧ୍ୟ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଏ ଦିନମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏହି ସତ୍ୟକୁ ଅନେକ ଲୋକମାନେ ଖୋଜନ୍ତି, ଅନେକ ଲୋକମାନେ ଏ ସତ୍ୟକୁ ପାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି। ଯଦି ବି ଆମେମାନେ ନିରୀକ୍ଷଣ କରିବା, ଆମ ପଡ଼ୋଶୀ ଗ୍ରାମ ଗୁଡ଼ିକରେ, ଆମ ନଗର ଗୁଡ଼ିକରେ ଅନେକ ଭାଇମାନେ କ'ଣ କରନ୍ତି? ବାବା ରୂପ ଧାରଣ କରିକି ମଠ ଗୁଡ଼ିକରେ ଜୀବନ କାଟନ୍ତି ଆଉ ନିଜର ପରିବାରକୁ ପରିତ୍ୟାଗ କରନ୍ତି। କ'ଣ ପାଇଁ? ଏ ଅନନ୍ତ ଜୀବନ ବା ଏ ସତ୍ୟ କ'ଣ ଏହା ଜାଣିବା ପାଇଁ। ସେମାନଙ୍କର ଆତ୍ମା ଯେପରି ଉଦ୍ଧାର ପ୍ରାପ୍ତ ହେବ, ଏ ବିଷୟକୁ ସେମାନେ ଜାଣିବା ପାଇଁ କ'ଣ କରନ୍ତି? ନିଜର ସନ୍ତାନମାନଙ୍କୁ, ନିଜର ପତ୍ନୀକୁ, ନିଜର ପରିବାରକୁ ପରିତ୍ୟାଗ କରିକି ଏକାକୀ ଜୀବନ କାଟନ୍ତି। ଧନ୍ୟ ଆମ୍ଭେମାନେ, ପ୍ରଭୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଆକର୍ଷଣ କରି ସତ୍ୟ ଦ୍ୱାରା ସ୍ୱତନ୍ତ୍ର କରିଛନ୍ତି। ଧନ୍ୟ ଆମ୍ଭେମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପାଇଅଛୁ। ପ୍ରଭୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ମନୋନୀତ କରି ବାଛିଛନ୍ତି। ଆମେ ଦିନହୀନ, ଦୁଃଖୀ, ଦରିଦ୍ର ହେଲେ ସୁଦ୍ଧା ପ୍ରଭୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଅପାର କରୁଣାରେ ଆଉ ପ୍ରେମ କରିଥିବା ସକାଶୁ ପ୍ରଭୁ ଗୌରବ ପାଆନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଏ କିଛିଟା ଶିକ୍ଷାରେ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ